नाज़रीन कंदकोट खां ख़बर शामिल कंदा हलूं। कंदकोट में सिंध सैद एसोसिएशन जे ज़िले काउंसिल हाल कंदकोट में गॾिजाणी थी गुज़री, जंहिं में मरकज़ी सदर सैयद शहाब-अल-दीन शाह हुसैनी शिरकत कई। उन मौक़े ते ज़िले कशमोर जी बाडी जोड़ी वई, जंहिं में अक्सरियत राय सां ज़िले सदर सैयद लुत्फ़ अली शाह, जनरल सेक्रेटरी सैयद सरदार अली शाह, नायब सदर ज़वार सैयद कासिम अली शाह, जॉइंट सेक्रेटरी ज़वार सैयद रहम अली शाह, ख़ज़ानची मौलाना सैयद बाकर शाह शमसी चूंडिजी विया। उन मौक़े ते चूंडियल अहदेदारनि खां मरकज़ी सदर सैयद शहाब-अल-दीन शाह हुसैनी हलफ़ वरितो। तक़रीब में आयल महिमाननि मरकज़ी जनरल सेक्रेटरी सैयद ज़वार सादिक़ अली शाह, सैयद बशीर अहमद जीलानी, ज़ुल्फ़िकार अली शाह, एजाज़ अली शाह, वसीम शाह, इरफ़ान अली शाह, बाबू शाह ऐं ॿियनि चूंडियल अहदेदारनि खे मुबारकूं ॾिनियूं वयूं ऐं गुलनि जा हार पहिराया। उन मौक़े ते सादात एसोसिएशन जी मरकज़ी अॻुवाण खे सिंधी सक़ाफ़त अजरक टोपी पहिराया विया।